हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यमुना तीर हे, अउ वो पार लोहरागढ़ राजधानी, अउ लोहरागढ़ के राजा कोन हे? घटोत्कच। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव भीमसेन अउ हिडम्बिन के बेटा ए, लोहरागढ़ में राज करत हे, हे नी? 12 बज गे ददा, सूत के नहीं उठे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नानमुन आदमी थोरे जी, 23 फीट 9 इंच, हाँ, कनपट के जात ले मेछा, गोटारन असन आँखी, ठक ठक ले मुंडा, यहाँ रोट के लिट्टी, अउ सुते हे, त 23 फीट के कहाँ खटिया पाटी पाबे ते, न ओतका बड़ सोफा नहीं मिले, त चटारा म सुते हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नाक बाजत हे, 23 फीट 9 इंच के आदमी त नाक अतकी बड़ थोरे होही, वो नाक अइसे गोट टरक ला बुलका दे अउ निकाल दे। हाँ, दोंद ए समझ। कइसे? अतकी बड़ नाक हे ते अब्बड़ बात हे। सब दाई मन गारी देथे ददा मन ला। कई झन ला केचक देथे। अइसे नहीं सुतस। घटर घटर करत हस। कमा धमा रबे दई, एकर घटर अरा फरर अरा मारत रबे। कई झन कथे, "एकर नाक में पोनी ल गोंद तो रे," कथे। अरे पोनी ल गोंदबे त कति सांस लिही ओ, मर हर जही ते। कइसे? डोकरा मन के अउ जादा बात हे, काबर घोला जा रथे उनकर नाक। डोकरा मन के हे, घटर अरा भरर, घटर अरा भरर कही, डोकरा मन के, अउ जवनहा मन के अटकथे। अइसे कही, काबर उनकर में कार्बन आ जाथे। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बात। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के बात हे। पहला नंबर के कइसे बाजी माता मन के? सिनीपिटी, सिनीपिटी कथे त गा। अउ दूसरा नंबर के संगीन, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ में अउ त कति ल हवा जाही। छेका नी जाथे गा, त वो बारीक वाला बात हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड रे दादा, पल्ला भागथे गाड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घटोत्कच सुते हे, अउ हिडम्बिन माता माया विद्या जाने, त महाकाली महाकाल के पूजा करथे, जे मंतर जंतर जानथे ते। त महाकाली के पूजा करे ल जाथे। तब शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ हो। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों, आज तुम्हारे भक्तजनों पे। पहली में बंदव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा में बंदव खंभा के ओधैया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरैया ला। अतका कथक विघ्न बाधा हे। हाँ, कथे त मोला डर लागथे, लीले लुलाय बर आहे का रे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ हो। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों, आज तुम्हारे भक्तजनों पे। कई झन मन ढेढेरा बजा, कतक जान बंद होती ते सुततेन बहिनी। काबर वो नसनिस ले खा डारे हे। छट्ठी भात ला बरा बरा सब, रसगुल्ला वसगुल्ला, हे नी? अब मीठा खाए के बाद नींद बने आथे एक हाथ। मैं समझत हूँ तुँहर टेंशन ला, हे नी? ताली बने बजा दाई हो, त तो नींद भागही, नींद भाग जाए, कथा म आनंद आ जाए। त गा, शेरा वाली माँ। नी जमत हे का शेरा वेरा वाला? ले चलो माता सेवा करबो। त गा, माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो। तबला बजाना हे, नी बजाही देवता चघही में। अउ भोरहा मत रबे, मोल नी लागे नवरात्रि फवरात्रि। सब देवता ल हमन धर के घूमत हन। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसों अंगुरिया के अर्जी करत हे, केवल शरण तुम्हारे माँ, आशीष दे दे हो। तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष आशीष दे दे वो। तोर शरण में आए हँव माँ, आशीष दे दे वो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हँव माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे वो, तोर शरण में आए हँव माँ, आशीष दे दे वो। एको ठन बने लंबा सन साड़ी पिंध धरे हो का एको झन? एला बेधे लागही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पेखन साहू बोरसी वाला भैया के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिडमनी माता पूजा करे ल जात हे महाकाली के, अब पूजा करके वापस आइस ना, तब सुते हे गा लइका, 12 बज गे हे। देख के कहे लगे, बेटा, काली के दिन में ते राजा बनबे, अब अइसने 12 बजत ले सुतबे, तब कोन राजकाज करही रे? तब पानी धरे रहा लोटा के, तेला उलद दिस ओकर ऊपर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उलदिस नहीं, तब तो घटोत्कच उठ गे ददा, माँ, काबर उलद दे वो? कथे, 12 बज गे, नहास खोरस नहीं रे, जा नहा। हाँ, धरिस कपड़ा लत्ता, रेंगे लग गे। हाँ, नानमुन आदमी नहीं ददा, 23 फीट 9 इंच के आदमी जी सही हो। हाँ, त ओ दारी बरस बरस नहीं निकले रहिस। अतकी बड़ बरस ला कते चाबत हे, डारा खांधा ला में सही गो, अनी साजा रुख ला मुखारी चाबत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब चले लग गे ददा, त एकर ऊंचाई 23 फीट 9 इंच, अब वो पार छोकरी घटोंदा में नहात तेकर ऊंचाई 21 फीट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो लगड़ई घसरई में भिड़े हे। हाँ, सी, सी कहिके नहात हे। अब एती ले छोकरा आगे, अउ छोकरा अइसे मुखारी मढ़ा दिस, अउ जइसे मुंह धोहूं कहिके पसर में पानी उठाइस हे, ये छोकरी देख डारिस ओला गा, ये सटर चटक, एती ल देखना, वो अंते ल देखथस। तुमन ला कहा, का नाव दई? हे? ही, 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 ही। हाँ, ओकर नाती के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कइसे करबे अब? कई झन मन घबरा जाथे, हे नी? हाँ, ध्यान कथा में रहा, अंते मत देखो। हाँ, कई झन अही तेला देखही, कोनो जही तेला देखही। से माता मन के तीन ठन गोठ ह कहाँचो नी सिराय, चाहे वो कथा में जाय, चाहे बर बिहाव जाय, चाहे मंदिर देवाला जाय, वो सब ले पहिली दूसरा के लुगरा ल देखथे। अई कतका के बने लुद-लुद ले हे कहे। अई ये तो तीजही हे, वो तो डामर गोली भर के राखे रहे संदूक। तब हे नी, पहला नंबर। दूसरा नंबर के गोठ, का साग खाय बहिनी? कथे रखिया बरी मुनगा तोय, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका हे, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तीन ठन गोठ एकदम पक्का हे, तहन ओतका म ओकर लरा जरा सब खुल जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कथा में ध्यान रहा, सुंदर, ये नहाय ल जा रहा, तेकर नजर पड़ गे काकर ऊपर? घटोत्कच हे तेकर ऊपर। जइसने लड़की तइसने वो लड़का जी। हाँ, अउ पसर में पानी उठाय तेला कहे लग गे, हे नी? ये तो मोरे असन हे दई, अगर पति रूप में मिल जाय तो मोर जीवन बन जाय। तब वो छोकरा ल आवाज लगाय लगे, ये गा, अइसे किहिस गा, नंदिया के ओ पार ले, ये गा, कथे काय, ये पानी ल झन छी। घटोत्कच कथे काबर वो? कथे जे मोर प्रश्न के उत्तर ल दिही, हाँ, ते पानी के उपयोग करही, अइसे किहिस गा। त का प्रश्न हे वो? ये पसर में धरे छे ना, हे नी? का प्रश्न हे? त सुन किहिस, 30 चरण मही चलत हैं, श्रवण नयन 36, चार भुजा वो देव के, नौ मुख देत असीस। वो कोन देवता हे तेला बता दे, तहन मनमाने नंदिया म नहा डार किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये छोकरी प्रश्न करत हे ओला, जे मोर प्रश्न के उत्तर दे दिही, ते नंदिया म नहाही। त का प्रश्न हे तेला बता। तब ये छोकरी कहत हे, 30 चरण मही चलत हैं, श्रवण नयन 36, चार भुजा वो देव के, नौ मुख देत असीस। वो कोन देवता हे तेला बता दे, तहन मनमाने नंदिया म नहा डार। घटोत्कच पसर में पानी धरे रहा, तेला छोड़ दिस अउ कथे, मैं तोर प्रश्न के उत्तर ला देंव, नहीं हम मुखारी करों किहिस। जानतिस तब बतातिस बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मुखारी धरे धरे फेर घर चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ओती कइसे माता देखत हे, बेटा आही तहन भात खाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ के ममता बड़े ना, तब माँ तोर ममता जग मा हे महान वो, हो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। हो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। कइसे करों मैं दाई तोर बखान वो। करौं मैं माता तोर बखान वो। कइसे करौं मैं माता तोरे बखान वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ के ममता बड़े, जब तक लइका ल भोजन नइ करही ना, तब तक वो महतारी भोजन नइ पाय। कइसे? लइका मन बिना खाए सूत गे, तो महतारी वो दिन भोजन नइ पाय। ले नहीं, खा ले कथे, कइसे खाबो यार? हमर लइका बिना खाए सूत गे हे ते। कइसे? ममतामयी माता हे। हाँ, अउ कई झन मन भैंस मया के होथे, लान, दोकहा सूत गे हे त मरत रहिबो ओकर सेती। हमन बोजबोन कथे, उसने भैंस मया के एक अच्छा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भैंस उद्दे पर्रू जमने, कइसे? अउ ढील दे भैंस ला, अच्छा चारा मिलही नी, वो 3 दिन ले नी आय, पर्रू मरे सरे देखे जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ममतामयी माता, हाँ, लइका ल भोजन करही तभे खाथे। अउ लइका कतको बड़े हो जाय जी, माता बर वो लइका च हे। कइसे? हाँ, दई चुंदी पाक गे, बड़े बेटा के चुंदी पाक गे, तब ले, हे नी, वो महतारी ओकर हियाव करथे। बाबू खा डारिस वो कथे, ते खा ना वो, वो खाय चाहे झन खाय। अब कइसे नइ पूछहूं बेटी, मोर बेटा ला। कइसे? बेटा ही तेला पूछथे डोकरी मन, खा डारे बेटा कथे, ते खा ना दई, मैं खाहूं नहीं, ते खा ले। अब कइसे खाहूं बेटा, ते खाते त संघरा खाते नहीं का। देख, वो मरत ले माता के ममता कम नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो भगवान घलो ओकर ममता ल पूरा नइ कर सके। कइसे? भगवान जनम लिही नहीं तो ओहू ल माता के जरूरत पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो माता अउ पिता ये सब ले बड़े देवी देवता हे, ओकर ले बड़े अउ देवी देवता नहीं। त आजकल कहाँ पाबे, हे नी? बाई आथे त हम दई ल भुला जाथन हम। बाई आगे त दई ल भुला गे। हाँ, दई कहत रात दिन खांसत हे थोरे। एको सूजी ला रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे। हे नी, अउ घर वाले कहान ते चल ना जी पोखरा से, हाँ चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे जाय। दई मर जाय त मर जाय, बाई फरमाइश पूरा हो जाय। अइसनो बेटा देखत हन दुनिया में। कइसे? दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली में खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारथस, तेकर ले बिन बेटी बेटा के रहितेंव कहिके रो दिस ना, त समझ जा ओकर, ओ बेटा बहू जीवन सुंदर नइ हो सके। कइसे? अउ जेमन दई ददा ल तरसात हे, तइसने मन वह चिकमिकी बांध के डोंगरगढ़ जात हे। चलो बुलावा आया है माता ने, हव जा उड़न खटोला म झपाबे मरबे उधर। 9 महीना ल कोख में राखे, हे नी, प्राण ल सौंप के तोल पैदा करी, अपन नी खा के तोल खवई पियई, कांचा म सूत के तोल सुखा म सुतई, पढ़ा लिखा दीस, बर बिहाव कर दीस, जम्मो जहिजात ल तोर नाम में कर दीस, तेकर ते नी हो सके, त 9 दिन बर वो दुर्गा हे तेकर होबे, वो दुर्गा तिरस्कार करथे, गेट आउट रे उधर जाके। हैं? ओकरे तन सो का आप मन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कतका प्रमाण देथे दुनिया में, तब ओ दुर्गा कहाथे, हे नी? 9 दिन एके जगह बइठे रथे बिचारी हा। वहू म बघवा म बइठार दे, बघवा एक जगह रुक सकथे, लेकिन कइसे करही? 9 दिन ले माता ल बइठारे, पूजा करबो कहिके बइठे, अउ बघवा घरो घर खाए के शुरू करही त संभाले सकबो? कइसे? कतका ओमे हे नी, त्याग हे तब दुनिया में पूजा होत। देवता चघही ते मन आगी ल खड़े हो जाथे, वह बड़े बड़े सांकड़ में से झूलथे। तब तो दुनिया ल प्रमाण दे, तब ओकर पूजा होथे, होथे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन बइगा गुनिया कहात रथे, हे नी? सत के देवी हो, चल बेधाथन तोला कहे, चल ना ते सत के बइगा त तोला बेधाथन, सहिबे तो कइसे? हमन प्रमाण मांगथन त बोला पूजा करथन, ये का बात हे? हाँ, भैया जी के ओर से द्रव्य दान अर्पण 100 रुपया, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। कइसे? त देवी दुर्गा घलोक प्रमाण देथे, तब ओकर पूजा होथे दादा। कइसे? ओकरे तुमन बेटी हो, हरो नी? दुर्गा दाई के वो, हरो? चल तो कांटा पिन निकालो, अउ अगल बगल ल गोबना हे। ते दुर्गा दाई, ये दाई बेधान दे खाई। कइसे अभी झगड़ा शुरू हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फोकट में थोड़ी देवी बनबे, करम ल बनाही ते देवी बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिडमनीन माता देखत हे भोजन पाही बेटा आके कही, अरे नहा डारे घटोत्कच कथे, काला नहाबे वो? कइसे? वो तो नंदिया ल ठेका लेके डारे हे। कोन हे? एक झन छोकरी हे। अरे तो नंदिया ल कोन ठेका ले ले हे? हमला मुखारी करन नइ देते हे। कइसे? वह प्रश्न पूछे दई, का प्रश्न हे? त ते जानबे वो? कथे, अरे चुंदी फोकट नइ पाकत हे बेटा, बता तो। तब कहे लग गे दई, वो छोकरी मोला प्रश्न पूछे, कइसे? 30 चरण मही चलत हैं, श्रवण नैन 36, चार भुजा वो देव के, नौ मुख देत असीस। वो कोन देवता होही दई किहिस नी? तब तो हिडमनीन कथे, एकरे सेती तोला केहेंव बेटा, आंगनबाड़ी जा, जा कहिके। पढ़े रहते त बता देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बनवासी हे, पढ़े लिखे काला जानथे। अइसे एकरे सेती तोला पढ़े बर भेजेंव रे। हाँ, पढ़े रहते, आंगनबाड़ी जा रहते त बता देते। त ते जानथस दई कथे, त चुंदी फोकट नी पाके हे बेटा। त कोन हे? कथे वो सूर्य देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे होइस होही वो? तब बताए लगिस सूर्य देवता के, ओकर रथ में के ठन घोड़ा हे? सात ठन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सात ठन घोड़ा, अउ सात ठन घोड़ा के ठन पाँव? एक ठन घोड़ा के ठन पाँव? चार ठन, अउ सात चौक 28। हाँ, 28 ठन घोड़ा के पाँव, अउ दू ठन सूर्य देवता के। 30 चरण मही चलत हे, मही मतलब धरती, अउ वो 30 ठन चरण में रोज वो पूर्व से पश्चिम जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रवण नैन 36, आँखी अउ कान ह 36 ठन हे, त सात ठन घोड़ा के आँखी अउ कान, सात चौक 28 ठन घोड़ा के आँखी कान, चार ठन सूर्य देवता के आँखी कान, 28 अउ चार 32, अउ चार ठन वो घोड़ा खेदइया के, कोन? अइनी गरुड़ के भाई अरुण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो विकलांग रिहिस हे, ए डहर गोड़ ओड़ नी रिहिस हे, अउ गोड़े नहीं हे, गोड़ ला थोरे गनबे भाई, ए डहर ला गनही। कइसे? हाँ, त चार ठन आँखी अउ कान, वो अरुण के, 32 अउ चार 36। श्रवण नैन 36, चार भुजा वो देव के, त दू ठन हाथ सूर्य देवता के, अउ दू ठन हाथ वो घोड़ा खेदइया के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नौ मुख देत असीस, सात ठन मुंह घोड़ा के, अउ दू ठन ओमे बइठइया मन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सूर्य देवता हे रे, अइसे किहिस तब तो घटोत्कच कथे, मैं हा वोला बता के आवत हंव मैया, मैं हा वोला बता के आवंव गा ए मैया। मैं हा वोला बता के आवंव गा ए मैया। चले लगे गर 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 गर, जा कहे लगे वो, अइसे कहिथे फेर आगे गा, कथे हो, तोर प्रश्न के उत्तर दे बर आए। 30 चरण मही चलत हे, श्रवण नैन 36, चार भुजा वो देव के, नौ मुख देत असीस। वो कोन देवता हे पूछेस का? सूर्य देवता होथे नहीं। अइसे किहिस तई, ये तो जानदारी तई कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब डटिस गा, कोनो प्यासे ल अइसने प्रश्न पूछथे, तोर प्रश्न के मारे कोनो आदमी के जीव छूट जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ डटे लगे घटोत्कच, डटिस तबे नजर से नजर मिल गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला वो देखे लग गे, ओला वो देखिस, आँखी आँखी हो गे चार, दोनों में हो गे प्यार। अउ का बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नैन लड़ जइहै तो जिउरा मा खटक होइबे करी। नैन लड़ जइहै तो जिउरा मा खटक होइबे करी। नैन लड़ जइहै तो मनवा मा खटक होइबे करी। नैन लड़ जइहै, नैन लड़ जइहै तो जिउरा मा खटक होइबे करी। नैन लड़ जइहै तो जिउरा मा खटक होइबे करी। नैन लड़ जइहै तो जिउरा मा खटक होइबे करी। नैन लड़ जइहै तो जिउरा मा खटक होइबे करी। अरे नजर से नजर मिल गे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नजर से नजर मिल गे, तब चार प्रकार के पुत्र बताए हे वेद पुराण। हे नी? एक यज्ञ पुत्र, एक दान पुत्र, अउ एक दृष्टि पुत्र, अउ एक माता पिता के कर्तव्य पुत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त यज्ञ पुत्र कोन हरे? राम। सिंह ऋषि वशिष्ठ बुलावा, अउ पुत्र काम शुभ यज्ञ करावा। यज्ञ से प्रकट होइस नी, त राम ह यज्ञ पुत्र हे। दानवीर पुत्र कोन हे? कर्ण ह दानवीर पुत्र हे। सूर्य देवता कुंती ल कहि दिस, जा मोर आशीर्वाद से तोला पुत्र मिल जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्ण ह दानवीर पुत्र हे। दृष्टि पुत्र कोन हरे? पांडु अउ धृष्टराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विचित्र वीर अउ चित्रांगद दोनों झन मर गे। सत्यवती के बहू मन रांड़ी हो गे, अम्बा अउ अम्बालिका, हे नी? भरे जवानी में विधवा हो गे ददा, भरे जवानी में विधवा हो गे। भरे जवानी में विधवा हो गे। भरे जवानी में रड़िया हो गे। भरे जवानी में रड़िया हो गे। बुझा गे। बंस के दिया बुझा गे। बंस के दिया बुझा गे, बुझा गे। जय हो। भरी जवानी में विधवा होगे। भरी जवानी में विधवा होगे। भरी जवानी में रंडिया होगे। भरी जवानी में रंडिया होगे। सत्यवती के बहू रहय अम्बा मालिका, ये दोनों विधवा होगे, पति मन मर गे। कइसे? बहू मन रांड़ी होगे कहिके सत्यवती व्यास नारायण कर चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब व्यास नारायण जाके कहे लगे, बेटा, बहू मन विधवा होगे, वंश आगे कइसे बढ़ही? व्यास नारायण कथे, बहू मन ल भेज ना वो आश्रम में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आश्रम में ना, त दोनों बहू लानिस त एक झन ओकर सन में दासी आ गे। अब तपस्या में बइठे जी व्यास नारायण, तब बड़े बहू ल पहिली भेजिस, जा बेटी ओकर कक्ष में। अउ जइसे गिस नी, त तपस्वी पुरुष हे, आँखी लटेर के देख दिस गा, लटेर के देखिस नी, घबरा गे, देखे नी सकिस, चमचम ले आँखी ल मूंद दिस। हाँ, ले जा किस। कइसे होही बेटा? कथे, पुत्र आय बर आही दई, लेकिन अंधरा होही किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दई छे गलती कर दिस ना, आँखी ल मूंद दिस ते अंधरा। जिया रिया पिया। हाँ, इकर ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंधवा होही, अई राजा बनही ते अंधरा रही, का नियाव करही दाई। ते जा तो बहू किस, मंझली ल भेजिस, हे नी, वो गिस गा, ओला देखिस लटेर के नी, ते पीला पर गे शरीर, कुबरी हो गे वो। देखे बर देखिस, लेकिन हाँ, कहे लगे व्यास नारायण, तहू जा। कइसे होही बेटा? का होय बर होही वो, लेकिन एला पीलिया बीमारी रही किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वास्थ्य ओकर ठीक नी रहय, त राजकाज करही, अउ स्वास्थ्य ठीक नहीं हे, काला राजकाज करही। एक झन अंधरा हे, ते काला नियाव करही। कइसे? अइसे करव कि त वो दासी रहय, तेला भेजिस। ते जा तो रे दासी, कथे, हमर का लाज शरम दई, वो फेरन लवली बोरो पला चुपर डारिस। हे नी? अउ साधु लटेर के देखिस नी, वहू लटेर के देख दिस गा। व्यास नारायण कथे, दई वो, कइसे एकरे टूरा बने होही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही महात्मा विदुर होइस, ये दृष्टि पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तो पति से प्रेम होथे, पति से, हे नी, तोला प्रेम हे, तो भई ओकर चेहरा में देखे में का हे तोला? ये संकेत हे, मैं बतात हँव। ये दृष्टि से घलो पुत्र के संस्कारण होथे, हे नी? कइसे कथे? त कई झन माता मन अपने घर वाला ल कहा, "तोला तो देखन नी भाय मोला," कथे, त कोन ला देखबे अउ दूसरा ला? ये तो तमाशा हे सब। मैं सुनत रथों, कथा सुनथन, तेला जीवन में अमल करे के का? त कई झन उसने कथे, "तोला फूटे आँखी में देखे नी।" त फूटे आँखी में कते देखथे, कथे, बने आँखी में दिखथे दादा। कइसे? ओला देखहूँ कहिके जीवन भर बर शादी होय का? वो लरहा होय, कहीं होय बेचारा। कइसे? वो तो जीवन साथी बन गे, त गा, हे नी? हाँ? जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है। गाना वो पति भजन हे। अब जे नी भजत हे, समझ जाओ, ओकर घर वाला संग झगरा होथे। हम समझ जाबो। त गा, जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। अगर न मिलते, अब ओला बता दे, घर वाला वाला भजन चलत हे, कहीं बता दे कथों। वो नी समझत हे वो। घर वाला होय, कहीं वाला होय, दई हमला का करना हे। अब भी नी समझे वो, उसने करे हे। वहक करे हे, वहक करा। अउ दूसरा लहुट के देखत हे वो। हाँ, अभी समझिस हे वो। अउ ये दारी जान दारी, ये दारी छोड़त हूँ, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नी जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। अगर न मिलते इस दुनिया में लेंगे जन्म दोबारा, राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दृष्टि भोग हो गे, घटोत्कच वो कुमारी ल देखत हे, अउ कुमारी घटोत्कच ल देखे लगे। एक दूसरे के नजर मिल गे, आंखी आंखी हो गे चार, दोनों में हो गे प्यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दृष्टि भोग से गर्भ रुक गे काका, मौरवी कन्या के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घटोत्कच नहइस खोरिस, अपन आ गे गा। अब ये कुमारी नहइस खोरिस हे, कपड़ा लत्ता बदलिस अउ कदम बढ़ात हे ददा। भगवान की लीला देखो, कइसे देखे से गर्भवती हो गे, त कदम में गर्भ बाढ़त हे। एक कदम, दू कदम, आई, ये काय दाई? गर्भ बाढ़े लग गे कदम में। एक कदम बढ़ाइस एक महीना, दू कदम, तीन कदम, आई, ये कइसे दाई? 10 कदम में प्रसव दर्द शुरू ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? अउ गर्भवती रथे ते माता मन के रूप ह निखार आ जाथे। दो समय वरदान हे माता मन ला, एक समय शादी होही ते समय, अउ एक समय गर्भवती माता बनही ते समय। गरीब घर के बेटी बेटा हो, वो दुल्ही दूल्हा बने हे ना, त ओकर सामने में कतको सुंदर पोशाक पहिर के जा, वो दूल्हा ल ते डिफाल्टरे रबे ते। हाँ, वो दुल्ही दूल्हा के कीमत हे वो दे। भगवान के वरदान हे। दूसरा वरदान, माता बनथे, गर्भवती रथे, ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मौरवी महतारी। गर्भवती रथे, ते माता मन के रूप निखार आ जाथे, अति सुंदरी दिखथे। हाँ? पहिली कहाँ डॉक्टर वाक्टर, वो सोनोग्राफी नइ रहय, वो सुई मन बता दे। देखबे रे, ये जेठ ला पुरोही अवही का। त गा वही क्या है भाई, वो डेट ह फरक नइ परे गा। हमन पहिली के मन ला अड़ही अड़हा कथन, वो कतका वैज्ञानिक कारण ला जाने तेला वो मन जाने। आजकल वह सोनोग्राफी कराथन, हर महीना टेस्ट करवाथन, ते फेल हो जाथे। इमे ता डेट का, काला डेट कहीं कुछ होथे। अउ पहिली ओमन कहीं नइ जाने ते मन बता दे। दूसरा घर के बहू कतका महीना हो गे, आन पारा के डोकरी, आन पारा के बहू ते देख के बता दे। देख दे, हम बतात हन जेठ ल पुरोही अवही आ। है नी? टूरी होही तुम टूरा तेला बता दे भाई। देखबे रे टूरा छोही कहाय नी, टूरा चा जाय। हव। त का प्रैक्टिकल करे ओमन, नींदे कोड़े ल जाय, काम करे ल जाय ना, त परसा के बांदा, परसा के बांदा, परसा रूप के बांदा रहय, परसराम के नाम से वो बांदा ल फोरे, है नी, ओकरे नाम से, गर्भवती के नाम से, अउ ओमे करिया कीरा निकलतिस, मतलब टूरा होतिस, पंर्री कीरा निकलतिस, मतलब टूरी होतिस। नानमुन प्रैक्टिकल हे। आजकल तो हमन वो परसा के बांदा ल नइ जानन, त काला प्रैक्टिकल करबे ते। अइसने, अइसने, त गा। हाँ। नींदत नींदत कई ठन प्रयोग कर डारे। हव, तितरी मितरी ल धर धुरा के। जइसे नींदत रहय, का होही, हव, देखबे हम तितरी पाएन टूरी छोही कहे। त अइसे कई ठन प्रयोग भाई, हव, हमर छत्तीसगढ़ में, अउ सफल होय। है नी, बता दे माता मन, कई झन देख के बता दे, वो है नी, कहाँ जात हे? बाटल धरे हे ते कथों, कइसे करबे? खाय पिए रथे, पेट में बिगड़ झलोक जाथे। है नी, पानी वानी धर, धुरिया लंबा जाव, हद हर है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमें उसने नेता थो, जा ना टूरा तोर ददा कर उधार लेगही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करबे? उसने तो आजकल सब वो घर में हो गे ना, त समय बेसमय जाथे आदमी। हाँ। एक घांव गिस ते जोगी, दू घांव गिस ते भोगी, अउ तीन घांव गिस ते ह रोगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त आजकल तो 12 महीना हे ददा, तीन घांव, चार घांव। मरबे त बांचबे, कहीं काम न धाम, खाना हे अउ जाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। गर्भवती हो गे, गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। पहिली संयम नियम देखे, माता मन रूप रंग ल देख के बता दे, देखबे टूरा होही कहे। अउ हमर छत्तीसगढ़ में परंपरा हे भाई, कई झन माता मन अनुभव करे हे। टूरा कते होथे, जे माता के पेट ह ढुढुक ले रही ना गर्भवती, वो टूरा पैदा करे। अउ जे माता गर्भवती अउ कमर जादा चाकर हो गे, त ओकर गर्भ से लड़की पैदा आथे। हव, ये सियान मन के अनुभव हे, तुमन सुने रहाव का? तुम्हर बहू आही ते मन ल बताहू तहू मन। कुंड़ेरा वाला आही ते बताही, हमन नइ जानत हन भाई, वो बताए हे तेला जानत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अनुभव हे, जे माता मन के पेट ह ढुढुक ले रही, वो बिल्कुल लड़का पैदा करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे गर्भवती तेकर कमर जादा चाकर होथे, त ओकर घर में लक्ष्मी के निवास होथे, लड़की के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये संस्कार हे, पहिली गर्भवती माता मन नियम से रहा, हाँ, जादा खाए वाए नहीं, सास ह कहे तइसने करे, एक थारी निकाले खाए बर, ओकर सास ह जादा झन बोजत रहा, लइका ह लदा जही तोर का जही खाए, नइ खाए गा पहिली के माता मन। धक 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 हो जाय। कइसे दिखथस या? धक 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 लागथे दीदी। त एको कांवड़ा नइ खाते रे, कथे पसिया ल पीथों का। कुनकुनहा पसिया ल पिए, त तोर साथ तुम पियत हस, वो केवरी लइका सही ही वो। अउ पसिया ल पिए त लइका एती तेती घूमथे। हे भगवान, जरत हे भगवान, तेला दाई मन कथे, "अई खेलत हे या, खेलत, कहीं प्लेग्राउंड खेलही, इहाँ खेल मैदान हे का?" कइसे? उहाँ जरत हे ओला। हाँ, अउ नी खेले तभो गोठियाथे कई झन। 2-3 दिन होगे दीदी नी खेलत हे। पसिया ल पी, अभी खेलही वो। ते दवाई चला नी जाना तब कहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे ददा, पहिली के मन नियम से रहय त लइका मन ठोस रहय, घाम पियास ल सब ल सहत हे। कइसे? अब के महतारी मन ल तो उसने कहि देना, जादा झन कहा, कहि थारी सुद्धा फेंक दिही। हमन इहाँ मरे बर आए हन कहि, अउ आधा रात के घर वाला आही तेला कहि, "केरा नानबे, तोर दई के मारे मरत हन हमन" कहि। अउ वो 2 दर्जन केरा नानही नहीं, तेकर फोकला नहीं जानत घर भर के ते। कतका जुआन खाही ते। अउ 2 दर्जन केरा ल खाही तो लइका बने रही का? कइसे? साल भर में छट्ठी करबे त ओकर मुड़ी नी जमे रहय। हमन कई जगह जाथन ते देथे, "ए दे बाबा, इही लइका ए।" मुड़ी ल बने धरबे नी जमे, काबर केरा ल खाए दुखही, लइका गेदगेदा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सब चीज ह नियम से खाए के भई, खाए के कई बोजई बोजई करबे, लइका गेदगेदा हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कदम में गर्भ बाढ़त हे मौरवी कन्या के, एक कदम, दू कदम, आई, ये कइसे होथे दाई? तीन कदम, चार कदम, पाँच, छह, सात, आठ, नौ, 10 कदम होइस नी, उ नंदिया खड़ में प्रसव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा भगवान के आराधना करे ल मालिक, ये का दुख ला धरा दे? अइनी, हम काकरो से कोनो राजकुमार ला देखे नहीं हन, काकरो से हमर विवाह नहीं होहे। अब ये का दुख ला धरा दे? भगवान ला आराधना करे लग गे। मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। मैं दुखिया शरण तिहारी, मैं दुखिया शरण तिहारी। मैं दुखिया शरण तिहारी, मैं दुखिया शरण तिहारी। मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। रोए लगे कन्या, प्रसव आए लगे न, कोई नहीं है उहाँ। भगवान कृपा से प्रसव आगे ददा। एक प्रगट राजकुमारा, एक प्रगट राजकुमारा, एक प्रगट राजकुमारा, एक प्रगट राजकुमारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। जोरदार। पुत्र पैदा आगे, छोकरा, आँखी मूंदो, मैं लइका बनात, आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दो मेरी, जल्दी से लइका बन जाए। ए दे, मान लो लइका ए, ए दे, लइका के मुड़ी, लइका के हाथ, ए लइका के गोड़। अब बाबा सूट पहिरे लइका, ए दे, ए नहीं, ए लइका के गोड़, ए लइका के हाथ, लइका के मुड़ी, जोरदार, गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नहीं रहे ना? दूसरा झन पूछत, तुँहर घर नहीं लइका? सब घर तो लइका हे। त लइका पैदा होथे, दांत रथे? नहीं रहे, नहीं रहे ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन माता के दूध पी गे हे नहीं, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। हाँ, भोभला मन गप ले डार, चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना पर। जोरदार गोरा नारा लइका, अब बत्तीसों दांत मौजूद वो लइका के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जेमन मायावी रथे, अनमोल रथे ना, ओकर दांत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन लइका मन घलोक पैदा होथे, तेकरो डाढ़ा माढ़ा निकल जाय रथे। वो समझ जा, ये अंतर मंतर जल्दी सीखही कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बत्तीसों दांत मौजूद। अउ लइका उद्दे गिरिस हे, हे नी? हाँ। अउ रोइस सोइस नहीं हो, टांग ले खड़े होगे। टांग ले खड़े होगे, नेरवा अउ मेर हाथे सट ले टांग दिस, अउ 5 साल के बरोबर बाढ़ गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नेरवा अउ मेर हाथे सट ले टांग दिस, अउ माता ल पाँव परत हे, पाँव परत हे, दई का बूता करंव अई कथे, अई, ये कइसे गोठियाथे दई? उसने तुम्हरो गांव में एको ठन लइका उसने गोठियाए का आदत हे नी? अउ का कहाथे? का बूता करंव दई किहिस गा। अउ हमर तुम्हर घर लइका ही त ओकरे बूता ल करथे पहिली। कइसे? ओकरे बूता करे ल लागथे, नवा खोरा, नेरवा एरवा छी, हे नी? गंदगी ते साफ कर। अब ये लइका उद्दे होते साठ बाढ़ गे 5 साल के बरोबर, अउ नेरवा अउ मेर हाथे सट ले खांद में टांग दिस, अउ दई ल पाँव परत हे, का बूता करंव दई? अइसे किहिस गा। अई, ये लइका हे धुन हुड़हुड़ पीला हे दई कहा। हे नी? हाँ, दई ल खांव धुन ददा ल खांव, कुड़ेरा म बोज के एक लइका। कइसे? अइसे किहिस गा। तब तो कहे लग गे हे। हाँ, मौरवी कुमारी कथे, अरे, मोर बर न बिहाव, जान न पहचान, तुम्हरे मेहमान, मोला माता वाता झन कह, कइसे गोठियाथस माँ? तिहीच मोर महतारी अस, अउ का बूता करंव तेला बता। अइसे किहिस गा। ते मोर बेटा नहीं हो, बैरी अस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुंवारी हे, अउ अगर मोला महतारी कहा दूसरा सुनही, त मोर चरित्र म दाग लग जही। कहाँ कहाँ मोर पेट में सचर गे रे, ते बैरी अस किहिस गा महतारी हा, त बैरी सिंह नाम पड़ गे ओकर। होते साठ बोलिस ना, एकर सेती बल्लार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होते साठ बोलिस एकर सेती बल्लार, अउ सबले पहिली माता ओला बेटा कहिके नहीं किहिस, त का किहिस? ते बैरी आ, हाँ, मोर चरित्र म दाग लगाए बर आए हस, किहिस नहीं त बैरी सिंह नाम पड़ गे। अउ धरिस, हाँ, कपड़ा लत्ता दौड़े लग गे गा। अउ दौड़ी ते यहू तो पराक्रमी हे, होते साठ ओहा 5 साल के बरोबर बाढ़ गे ते दौड़े नहीं सकी। दौड़त दौड़त गिस गा, पाँव परत हों दई, का बूता करंव अई कि, टाप ले गेबड़ी ल धरिस हो, 21 फीट के, हाँ, माता हे। अब टाप ले लइका ल धरिस अउ टांग दिस गा, गेबड़ी ल धर के दो कहा, मोर पेट में कहाँ कहाँ सचर गे, अगर दुनिया सुनही त मोर चरित्र म दाग लगही, ते मर जाना उचित हे कहिके नंदिया खंड़ भसके रहा ते लद्दी म बोज दिस, जा, मर जाबे त मर जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया के लोग लाज ला बचाए बर वो लइका मर जाए, कहीं हो जाए कहिके लद्दी म बोज दिस गा। वो लइका मरइया नहीं होय दादा, वो तो जियइया हे। सलसल ले अउ लद्दी म खुसर गे। अउ खुसर के डुफलत निकल गे, अउ आगू म खड़े होगे, पाँव परत हों दई, का बूता करंव अई? ये तो वहाँ सिंघी मछरी सही निकल गे दई। उही कर ओकर नाम जल सिंघी होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली बोली त बल्लार, महतारी बैरी किहिस ते बैरी सिंह, लद्दी म बोज दिस त जल सिंघी सही निकल गे। सिंघी मछरी सड़बड़ात में निकल जथे नी, एकरे सेती ओकर नाम जल सिंघी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन नाम। महतारी मुड़ी ल धर के बइठ गे, एला मारहूं केहों तभो नी मरिस ददा। का करों? मुड़ी ल धर के बइठे हे, गुने लग गे। गुनौल होगे ना, मौरवी माता ला गुनौल होगे। गुनौल होगे ना, मौरवी माता ला गुनौल होगे। गुनौल होगे रे, गुने ल पड़ गे ना। गुनौल होगे रे, गुने ल पड़ गे ना। गुनौल होगे जी, मौरवी माता ला गुनौल होगे। गुनौल होगे जी, मौरवी माता ला गुनौल होगे। लइकापन ला गंवा डारे खेल में। लइकापन ला गंवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जल गे जी काम के डबका तेल में। लइकापन ला गंवा डारे खेल में। लइकापन ला गंवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जल गे जी काम के डबका तेल में। अउ खटिया म परे कहत रबे ददर ददर हाय। गुनौल होही जी, तोला जन जन के सुनौल होही। गुनौल होही जी, तोला जन जन के सुनौल होही। गुनौल होही ना, तोला जन जन के सुनौल होही। गुनौल होही ना, तोला जन जन के गुनौल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महतारी मुड़ी धर के बइठे हे, कहे लगे लइका कथे, "माँ, का बुता करवाई बता।" कहे लगे, "बेटा, मैं बुता काम ला नहीं बता सकों रे।" त कोन बताही कथे, "तोर ददा कहि दिस ओ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कते हरे मोर ददा? ई डहर ले गेड़ा धर के आही ते तोर ददा हे। कनपट के जात ले मेछा गोटारन असन आँखी, अउ गेड़ा धर के आही, उही तोर ददा हे। त ते कहाँ जात हस दई? कथे, "तोर बर बासी लानहूँ बेटा" कहि। महतारी के बानी ल मंत्र समझ गे ओ लइका ह गा, अउ अमरइया म बइठ गे। अब ये चल दिस, मरे चाहे बाँचे केहे सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका बइठे हे, अब मंत्र समझ गे माता के बानी ला, ई डहर ले हमर ददा आही, गेड़ा धर के आही ते हमर ददा हे, उही ल काम बूता पूछना हे। ए समय बीते लग गे ददा, 4 बज गे, 5, 6, अंधियार, मुंधियार, भैंसा मुंधियार, ओकर बाद हाथी मुंधियार। चार भाई हे अंधियार म, अंधियार, मुंधियार, भैंसा मुंधियार, हाथी मुंधियार। अंधियार काला कथे? गोधूली बेरा, गरवा बोलथे ते अंधियार, 7-8 बज गे ते मुंधियार, 9, 10, 11 बज गे ते भैंसा मुंधियार, अउ हाथ धरे मइनसे नी दिखे, वो हाथी मुंधियार। वो तीजा बखत आथे हाथी मुंधियार। तीजा बर, तीजा जाथे त करू भात खाय ल जाथे। हव, अउ करू भात खाय ल जाही, अउ उपास रही, अउ तिहान दिन फरहर करे ल चल कथे। चल न रे, फरहर करे ला, अउ झिल्ली धर ले कथे। त ते फरहर करबे, वो झिल्ली का करही कथों मैं। असली फरहर ला तो झिल्ली करथे। गांव भर के रोटी ल कतक खाबे, बोझ अउ धर अउ ले। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? त हाथ ल धरे रथे, रात हो जाथे त। बहिनी, बहिनी, अई कते कर हस दीदी, नी दिखत हस, कथे, हाथ ल नी दिखत तू कही, हाथ ल धरे, हाथ धरे मइनसे नी दिखे, वो हाथी मुंधियार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए लइका बइठे हे, इही डहर ले हमर ददा आही, उही ल काम बूता पूछना हे। ए अमरइया म बइठे ओती, नदिया के ओ पार, घटोत्कच राजधानी। त घटोत्कच भ्रमण करे ल जाहूं कहिके, नहा खोर के भोजन पाए बर बइठे हे ददा। एको कनी खवइया थोरे, 23 फीट 9 इंच के आदमी। त पतरी कतका बड़ जथा हे, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। पोरसइया मन कहा, "ये भात खाही दून सुतही दई खाही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भात ल लानिस कुड़होय तेल बस नी कहाय वहा। कुड़होत ले अंते देखात रहा। सब ल कुड़हो डारे तब बस का, नइ हे तउ काला उलदही वो। कइसे? दार वाला ही दार ल उलद के गिसे, साग के ननद ले दार सन रफा दफा। खतम। साग वाला ही ते कथे, "भात लान" कहात हो। भात लानिस दार के ननद ले साग सन खाय, साग के ननद ले दार सन खाय, अउ रहे ते मन सब भोकवाय। ये तो रांधथन ते एकरे पुरतन हो जाथे यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खाइस हे अउ धरिस बड़े जान गेड़ा ददा, अउ चले लगे कहाँ? जंगल के राह पकड़े हे भ्रमण करे बर। त गा, हे नी? भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम ला। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले नहीं जपे सीताराम। हाँ, बाबा के ओर से द्रव्य दान अर्पण हो हे। का नाम गा? लोहार लाल के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। एकरे हरे टाइगर में छइस। समझ आइस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहिली के सियान मन, हाँ, रखे, एक जगह उसने घटना हो गे। पहिली अइसे मुंह ढांके, त ओकर कुरा ससुर, हम मेछा वाला ते ढांक दिस गइसे, हे नी? हाँ, अब मूछ नहीं, कुछ नहीं। ये शान हे पिता के, अब ये लिट्टी हे माता के। प्रेम से बोल, हिंदू परंपरा में भाई। हाँ। आजकल तो ददा जियत हे तभो ले मेछा ल सपर चट खतम। वो आगे तेला मुड़ाए के नहीं होय, मैं बता देत। छोकरा मन ला कहा। अब ये इंकर मन के थोरे हे भाई, हमन हा बदनाम हन तब हवे हमर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन ला बने बना दे भगवान हा, चिकना दे से। ये मन कहाँचो नहीं जा रे कही। अब हमन ला देखात नहीं, यहाँ डारा खांधा। ता ते उत्ते रोकवा जी, बिहानिया कन बर पेट पीकी फूट जाही। यहाँ खातू छीते के जरूरत नहीं है, न वहाँ 505 छीते के जरूरत नहीं। बाढ़ते रहते। मैं तो ओकरे सेती हलाकान हो गे, बाढ़त रह रोगहा, कोन पैसा देत रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तुमन ला चिक्कन बना दे, बने से भजन ला करो, अउ नी भजबे त काली बर पीकी फूटी, भोरहा मत रहे। जे नी भजिस नहीं, सोच ले रहा, सैलून जाना पड़ जाही। कहाँ गे रे? तोर मम्मी ही कहत, वो तो सैलून गे का, नंबर लगही नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ले आन। आ। हाँ। का नाम? दुर्गेश्वरी। हाँ, ले अउ आबे भांची, हैं? मोरो गिरही ला बनाहूं ता तो हाँसथो, अइसने टपकत रथे त हमरो जी जुड़ात रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर घटोत्कच भ्रमण करत आत हे, हाँ, भजन करत आत रहा है। त अमरैया में ये लइका बइठे हे, त वो 23 फीट 9 इंच के आदमी, अमरैया ल ओकर मुड़ी ऊपर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ये लइका देखे रहा है धाले, हाँ, वही गेड़ा धर के ही ते तोर ददा हे। हाँ। विक्की, टिक्की साहू, संजू साहू के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। दू घांव होइस एला, दू घांव। कुल मिला के पांच घांव आही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर घटोत्कच देख डारिस, गेड़ा धर के ही ते तोर ददा हे। बस, इच्छा रे हमर माँ, पिताजी कहि के जाके गोड़ ल धर डारिस। प्रणाम पिताजी कहि, त वो मुड़ी ऊपर में अमरैया के, वो झुड़ भीतरी, वो धरही तेल जानही गा। अउ नी सुनिस तहान एक ठन पाँव चटक गे, जे लेकर सुनबे तीकर बताहूं कहि। वो लइका अउ धर डारिस नहीं, तब तो रेंगी त एक धार वजन। घटोत्कच कथे, "अरे मैं त कहीं लद्दी वद्दी नी खुंदे हूं ददा, अब एक पैर कइसे वजन लागथे?" अउ अमरैया ल पार करिस ते देखिस, ते किन्नी बरोबर वो चटके हे गा। वो लइका ल कहे लगे, "अरे, ते कोन आस?" कथे, "पाँव परत हूं पापा, का बूता करूं?" आई गो किहिस गा। घटोत्कच कथे, "ए बाबा, जान न पहचान तुम्हारा मेहमान।" कइसे? मोला पापा कथस टूरा, मोर बर न बिहाव। वाह, हमर दई किहिसे, इदा ले गेड़ा धर के ही ते तोर ददा ए कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घटोत्कच कथे, "अरे वो दूसरा होही रे तोर ददा हा, हमर बर न बिहाव कही नी, हमर माँ किहिसे, इदा ले ही गेड़ा धर के ही ते तोर ददा ए।" अइसे कहि के घटोत्कच कथे, "हे भगवान, अगर मोर माता सुंदर ही एला ददा कहा ते मोर चरित्र म दाग लग जाही। ये टूरा के बर बिहाव नी करें त कते दहा ले नाती धर के आगे कहि।" कइसे? हाँ, कहे लगे, "ते मोर बेटा अस रे?" कथे, "हमर माँ किहिसे जी।" त अइसने म थोरे मानहूं। त कइसे? तोला सबूत देना पड़ही। कइसे? का सबूत? कथे, "मोर मुटका ल सहि जबे ते मोर बेटा अस" किहिस गा। ये लइका डट गे गा, "चल मार जी" कहि के। घटोत्कच कथे, "बड़े बड़े बीर बर मुटका बांधथों, ते प्राण छूट जाथे, कोनो डोंगरी मुटका ल कचार देथों, डोंगरी भसक जाथे। अब ये लइका मार कथे, नी मारहूं पापा कथे, दोकहा कइसे नी मार।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बजरक मुटका बनाइस घटोत्कच। अरे बजरक मुटका बना करके प्रहार वहां पर करते हैं, ज्यों ही प्रहार करते ही डबल वहां पर बाढ़े हैं। त्यों ही प्रहार करते ही डबल उसकी बातें हैं। जनम तेरा बातों ही बीत गयो रे, तूने कबहु ना कृष्ण कहो। जनम तेरा बातों ही बीत गयो रे, तूने कबहु ना कृष्ण कहो। रे तूने कबहु ना राम कहो। रे तूने कबहु ना राम कहो। अरे बजरंग मुटका, अब जइसे लइका ल मारत रहिसे, वो लइका लोहा बरोबर ठनकत ददा। वो केच ले हो जाही कहा तो केच ले नी होई। गरगरा गरगर बाढ़ना लागे भैया जी। गरगरा गरगर बाढ़ना लागे भैया। गरगर गरगर बाढ़ना लागे भैया। जय बोलो वृंदावन विपिन बिहारी, दया करो हे नारायण। जय बोलो वृंदावन। पानी पीना बिहारी, दया करो हे नारायण। मोरो मन चालो चालो मोरो मन, दया करो हे नारायण। मोर मन चालो चालो मोरो मन, दया करो हे नारायण। जइसे मारिस हे, वो लइका बाढ़ गे ददा, है नी? ऊंचाई एकर कतका रहा घटोत्कच के? 21 फीट 9 इंच। अब ये बाढ़ही त ओकर टेपे मेपे नहीं हे, कामे नापबे ते। उही कर ओकर नाम पड़ गे बर्बरीक। प्रेम से बोल बर्बरीक महाराज की जय। उद्दे बोली तब बल्लार, महतारी पहिली बैरी कहि दे, बैरी सिंह, है नी? हाँ। लद्दी म बोथ दिस त जल सिंह ही, अउ मारिस मुटका, अउ बाढ़ गे ना, उही कर ओकर नाम बर्बरीक। प्रेम से बोल बर्बरीक महाराज की जय। घटोत्कच कथे ददा, ये लइका बड़ा मायावी हे, अगर एला पुत्र मानहूं जीवन में काम आही। कहे लग गे, तिही मोर बेटा अस बेटा, कथे, तब तो बर्बरीक कथे, वाह, ओतका जुवार ले पापा केहेंव त मारूंगा, ऐसे करूंगा कहत रहे। अउ केच ले हो जाते, मर जाते, त रेंग देते। भगवान बचा दिस त तोर मया पलपलात हे गा। कइसे? त कइसे? त मैं तोला कइसे ददा मानहूं? त नी मानस जी कथे, तोला परमान देना पड़ही। कइसे? मोर मुटका ल सहि जबे ते मोर ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घटोत्कच कथे, टूरा बड़ा बदला चुकइया हे रे। अब बदला का बात हे ददा, ये परमान के बात हे। कइसे? तोर मुटका ल मैं सहि गेंव, बांच गेंव, त मोर मुटका ल ते सहि जबे त ते मोर ददा जी। घटोत्कच कथे, अब ये लइका कतक कहि, कतक के तेला का जानबे ते। कइसे? उठाइस मुटका गा, अउ जइसे घटोत्कच ऊपर कचारत रहय, एक बीता के अंतराल में अइसे मुटका हा, अउ बांस भर गड्ढा म गड़ गे गा। घटोत्कच अतका गड्ढा में टाप ले हाथ ल पकड़ लिस, झन मार बेटा, है नी, मुड़ी मार देबे, माटी देवा जहूं कोन ला ददा कबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही ला आठ हाथ खीरा के नौ हाथ बीजा कथे। ये महाभारत के बात। कइसे? खीरा लंबा वो बीजा थोरे रही भाई, ये बीरता के बात। आठ हाथ खीरा के नौ हाथ बीजा, भीमसेन 10-10 हजार हाथी के बल ओकर भुजा में, 99 मन के गदा, एक गदा जेला बरस गे त ओकर ददा नी बांचे। ओकर ले बीर घटोत्कच, वो गेड़ा वाला, एक गेड़ा दे दिस, तीन नी कहत हे। ओकर ले बड़े बीर बर्बरीक, हाँ, जे मुटका वाला, एक मुटका दे दिस नहीं, त सोचे रहते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओला आठ हाथ खीरा के नौ हाथ बीजा के, ये महाभारत के बात हे। हाँ, कोनो फल ले जादा वो बीजा लंबा नी रहय। कइसे? अभी आमा निकले हे त गोही निकले रथे, काहे दे अइसे लंबा हे कहिके। वो त अंदरे में रही का? त आठ हाथ खीरा के नौ हाथ बीजा कइसे होही? वो बीरता के बात हे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, है नी? कहे लग गे घटोत्कच कथे, ते मोर ददा नी हों, मैं तोर ददा नी हों ददा, ते ह मोर ददा अस कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कहे लग गे, त कोन बताइस तोला? कथे हमर माता। ए, बाप अउ बेटा दोनों मिल गे। अब एक घर गे रहय ते ममता जाग गे गा। कंघी करत रहय ते, हाँ, सिंगार करत हे, कंघी करत हे, घटो का, हे मौरवी कन्या, हाँ, माता मन 17 घांव दर्पण देखिन ना, छोकरी मन बाढ़ गे, अउ 17 घांव अइसे करिस नी, तहन ओकर बर बिहाव कर, तमाशा ल खतम कर ओकर। ये संकेत हे। पहिली के सियान मन काला देखे, उही ले त अनुभव कर। वो छोकरी गुनमुनाइस अउ दर्पण ल तीन चार घांव अइसे अइसे करिस ना, हाँ, एकर बर बिहाव करो जी। ये दे। आजकल सब मोबाइल में बिगड़त हे, तमाशा हो गे। कइसे? वो तरी डहर अइसे करे, मतलब समझ जाओ, मैसेज करत हे। वो तरी डहर, ई डहर कीर्तन होथे का तरी डहर? जब ले टीवी आहे, सब डोकरी बिगड़ गे, अउ जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़त हे। ये दुख के कारण हे। हव, हम दुनिया घूमत हन, देखत हन, तब कथन भाई। वो टीवी मुड़ा दे हे डोकरी दाई मन। हव, डोकरा बाबा कहा, "चल ना वो भात देबे," कथे, "हाँ ना, एक भाग बांचे हे, काय हे, साथिया साथ निभाना," कथे। हाँ, तोर दुख ही, वो डोकरा निभाही, दूनों टीवी निभाही, कथे। डोकरी बिगड़ गे नी। अउ जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़त हे। घर वाला ल खाय ल दे दिस, जवान बहू मोबाइल धर के छत में चघ गे। मइके फोन करत हे, "हेलो, क्या सब्जी है?" अब ये चिल्लात हे, "दार देना।" या, वो भीख मंगा हे वह, ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली, ये सब गड़बड़ करत हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सही हे नी? हम दुनिया घूमत हन, देखत हन, तब कथन भाई। ये दे अभी हमन रात ले जाथन रोज, रोज कार्यक्रम में रात में, त कोनो क्षेत्र में जान, एक झन एक झन आदमी पाबे, वो टूरी पाबे नी, टूरा ल पाबे, आधा रात के। गांव भर के सब झन सुत गे हे, वो रोड में फोन करत, प्रधानमंत्री ज्यादा पावर वाला आते हैं। तोला सुते के टाइम नहीं मिलत हे, का तोर जरूरी काम हे ददा? कइसे? मैं त कई जगह गांव मन में सियान मन ला कथा म बोल दे हों नी, अउ बिहान दिन नियम शुरू हो गे कई जगह। हव, जवान जवान लड़की लड़का मन आधा रात के फोन करत हे, वहाँ बखरी में निकले हे, छत ऊपर चघे हे, कई झन रोड में निकले हे, त तोर का काम हे तेमे? हे नी? सब झन सूत गे त ते फोन करत हे। का जरूरी काम हे तोर? अतका पन तोर ड्यूटी लगे हे? सरकार तोला ओकरे वेतन देथे का? कइसे? कई जगह उसने बोले नी, त कई जगह सियान मन गौर करिन अउ बात ल, नियम ल राखिन, जे आधा रात के कोनो पकड़ही, तेल कुटकुटा छरो रे कही। हाँ? कइसे? उसने पकड़िन, फोन करा दी, बता बद्दी, तोर का जरूरी काम हे, तोर लइका ल का छुट्टी दे दे, अइसने फोन करे के। कइसे? फोन ल झलोक जब्त कर दिन, कुटकुटा मार खाइस, अब खुश रह रथे। मार खाही ते समझही कतका पिराथे तेला। जे मारेच नी खाए ते मन गली में घूम के देखू, एको झन चमकही त पता लगही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहने के मतलब हे नी, मर्यादा ल बना के रखो। कइसे? दिन बुड़िस मतलब, हाँ, माता मन ला, हे नी, जवान कन्या मन ला घर से बाहर निकलिस ना, त समझ जाओ ओकर आचरण खराब होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सत्य बात में नानचन संकेत में बता देत हूँ, दिन बुड़ गे मतलब तोल घर में रहना हे, अउ जात ह त काकरो घर के आदमी संग जा, भाई हे तोर, तोर बहिनी हे, अउ माता पिता हे, ओकर साथ में जा। कइसे? बेटी जवान हो गे त ओला हर जगह घुमाए नी जाए। तुमन ला नी कहत हों, कथा सुनत हो तुमन, अउ तुमन फैमिली के साथ आए, अकेली के बात हे। कइसे? त आजकल तो कहाँ चो शादी होथे, हाँ, मेरी सहेली की शादी, वहाँ जाऊंगी। हाँ, जा, जा, उधर ले भाग बे, जा। हव, आजकल उसने दाई मन सपोर्ट करथो ज्यादा, पिताजी मन नी जाए, कहाँ जाही वो शादी वादी में, अइसे कही, जाही नी, ओकर सखी सहेली एते हे, तोर संगवारी नहीं हे, नहीं हे, ते का जानबे कहत हव, वो का संगवारी तेल वो ददा नी जाने, ते जानत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे वो तो भजन बने हे गा, हे नी? बेटी सज्ञान हो गे त ओला घर घर घुमाना नी चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? बेटी अगर सज्ञान हो गे त ओला घरो घर घुमाए के नी होय ददा। हाँ, मर्यादा ल बना के रखना हे, तोर घर के लक्ष्मी, अउ लक्ष्मी ल काकरो घर इसने भेज देबे। औने पौने भजिया खाए बर। कइसे? गड़बड़ होही। मैं भले सोझ बोलथों, लेकिन ओमे बात हे, ओला समझे लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसन संस्कार ल बना के रखना हे। अब यहू बात नहीं हे, लड़की ल नी भेजना हे त टूरा मन के छूट हे, कहीं बात नहीं हे। टूरा मन तो ज्यादा उज्जट हे, अजरहा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, आजकल वह इससे चुंदी ल कटा हे, इससे, वो बीच से जंवारा जागे सही। हाँ, एकरे जंवारा ज्यादा भपके हे गा, बाढ़त हे कहे के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ई बीचेच में रथे, हमर गंवई गांव में बहुत बने, शहर मन में जाना, ते ईच कर रही हे से बीचेच में अइसे, अउ पूरा सपरचट। मैं एक दिन पूछेंव नऊ ला, नऊ ठाकुर ला, "ए का कटिंग यार?" अइसे कथों, "ए कटिंग ला कथस महाराज, ए तो खटखोलवा कटिंग हे," किहिस। एक ठन चिरई रथे खटखोलवा, जे कठवा ल खोले काम करथे, ओकर ईच कर रथे अइसे। भाई, तोल मइनसे बनाए हे, कम से कम सकल सूरत ल त बने राख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हे नी, मूछ आगे तो पिताजी के प्रतीक हे वो, एला रखना चाहिए। हाँ, लिटी आगे हिंदू परंपरा हे। हाँ, लिटी हे नी, वो माता पिता सब बीतथे तब मुड़वाथन, नी तो ओला राखेच रथन। त आजकल कहाँ पाबे, वो तो सब चट। एक झन उसने बहू आइस गा, अउ बहू आइस त उनकर घर में सब झन मेछा वाला देखिन, आई एक मुंह ला ढांके हो, अउ तीजा गिस हो, तीजा गिस त बस में चघ पारिस, अब बस में चघिस त उहां देखिस त एको झन मेछा वाला नी रिहिस। कइसे? एको झन नी रिहिस मेछा वाला, वो तोपे रहय तेला उघार दिस। आई, ये बहू हे का जी, कइसे मुंह ला ढांक के अइसा हमला देख के उघार दिस, हे नी? हाँ, त एक झन मेछा वाला चघिस गा अइसे, सट ले मुंह ला ढांक लिस। इकर मानती गुनती वाला होही जी कथे। पूछिस कहे लग गे, हाँ बहिनी, सब झन तो इहां पुरुष हे ते मन, तिकर मन रही त काबर ते हा, हाँ, मुंह ला उघार दे, अउ ए आई ते कोनो तो लागे, कथे नहीं बाबा, कइसे? ओ, हाँ, छोकरा जात हे। अब ये मन, एकर मेछाच नहीं हे, काम, ये तो माईलोगन हे मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, ये मर्यादा हे भाई, कम से कम हमर शान ल त राखो। त आजकल टूरा मन फैशन में सब ला खतम करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं नी कहत गा ते मेछर्रा बन जा, इससे वहां अगरबत्ती ल कोचके रख के, कम से कम आत हे, हे नी? तब तो ओला रखना चाहिए, पिता हावे। हाँ, प्रतीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बारीक वाला राख दे, बारीक वाला, अइसे बारीक वाला राखथे, त कई झन मन तो रोज अइसन। हमर सियान मन बताए, तेला बतात हों, ओमे कई ठन रहस्य होही, अलग बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे सुंदर। कक्ष, अब ये दोनों झन मिल के बर्बरीक गा। अब माता ओती सिंगार करत रहय, हे नी, अति सुंदरी मौरवी कन्या। हाँ, दर्पण देखत हे, सिंगार करत हे, मेकअप वेकअप करे के जरूरत नहीं हे। आजकल कहाँ पाबे, मेकअप में सब शरीर ल बिगाड़ डारत हे आदमी। हौ, तक भांवर काट डारथे, हाँ, देला। हम देखेन शहर मन में कहाथंव भाई, इहाँ नहीं, हाँ, देला। ई भाभी ते छोकरी हो छोकरा, एला मुड़ देबे त ओ तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त चंचल ले मुड़ देथे। अउ मुड़ दिस ते मुड़ दिस, वहाँ ये ब्रो से धनुष बनाथे। अउ एला रंगाई ते रंगाई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे त हनो निकलथे। ओला लगा के चले जाथे, इसने ल देखथों त कहि देथों, "घू देव रे, रणचंडी दई आत हे।" मैं नी कहत गा मेकअप झन करो कहिके, मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे वो। अब बिबिट ले कारी अउ गुलाबी पोत दिही त लहू चूके सही नी दिखही वो। त फब जाय तेकर नाम मेकअप ददा, त गा, ए तन ला ते कतिक सजाबे। ए तन ला ते कतिक सजाबे। तन ला ते कतिक सजाबे। ए तन ला ते कतिक सजाबे। जतिक सजाबे ओतकी सजा पाबे। जतिक सजाबे ओतकी सजा पाबे। सरगल के ते मर जाबे, मर जाबे। जय हो। ए तन ला ते कतिक सजाबे। ए तन ला ते कतिक सजाबे। तन ला ते कतिक सजाबे। ए तन ला ते कतिक सजाबे। तोर हीरा के काया ला ना, झन कचरा असन बनाना। तोर हीरा के काया ला ना, झन कचरा असन बनाना। जतिक सजाबे ओतकी सजा पाबे। जतिक सजाबे ओतकी सजा पाबे। अउ सरगल के ते मर जाबे, मर जाबे। जय हो। ए तन ला ते कतिक सजाबे। ए तन ला ते कतिक सजाबे। ओ तन ला ते कतिक सजाबे। ए तन ला ते कतिक सजाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सिंगार करत ओतकी जुवार, वो लइका के बानी याद आय लग गे गा। पाँव परत हंव दाई, का बूता करवाई? होते साथ वो महतारी के आज्ञा मांगे हे। ये बात हृदय छुए लग गे। हे भगवान, देख तो बालक होके मोर आज्ञा के पालन करहूं कहत रहिसे। आज मोर मन कइसे हो गे, तो लइका ल मौत के मुंह में छोड़ के आ गेंव कहिके ममता जाग गे। अउ कंघी करत रहय तेला छोड़ के दौड़े लग गे मौरवी कन्या हा। मेरे प्राण आधारे आजा, मेरे राज दुलारे आजा। मेरे प्राण आधारे आजा, मेरे आंखों के तारे आजा। तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, तुम मिलोगे कहाँ, मेरे राज दुलारे आजा, मेरे प्राण आधारे आजा। तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, मेरे राज दुलारे आजा। बेटा, तोला मौत के मुंह छोड़ देंव कहिके रोए लग गे गा, दौड़े लग गे। ये बात ला राज के मन सुनिन, राजा ल जाके बताइन, महाराज, राजकुमारी बेटा कहिके रोवत जात हे नदी तरफ, ओकर बर न बिहाव कहीं नहीं। राजा कथे, अरे मोर बेटी ल का होगे, निकालो रे घोड़ा, सीखे पढ़े घोड़ा, चिहो हूँ, फर फर करत। राजा घर के घोड़ा हे, बुड़गी घोड़ा थोरे वो। कइसे? मुहूर्त वजीर बइठ गे, कुमारी रोवत रोवत मड़इया म जाके, जेकर छोड़े रहय तेकर जाके रोइस गा। कइसे? त जेकर छोड़े रहय तेकर ले तो पाम चटक के 2 किलोमीटर अंदर चल दे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी पाइस बेटा ला, तब रोए लग गे महतारी, बेटा, तोला मौत के मुंह म छोड़ देंव बेटा, तोला कहाँ पांव लाला, मैं का करों बेटा रे। आहा, कहिता माता मन गा गा के रोथे, बिसरे दुख ला जोड़ जोड़ के, ये टिपेच में रथे आंसू, दाई बन के। ई ही ही कहिते पला ले बांधा फूट जाय। हमर मन के सोखर्रा पर गे, आहा हा कबे तभो नी निकले। ते तान के एक गेड़ा दे देना, सूझ नहीं हे काला रोय। अब माता मन ओखी चाहिए। हाँ। देखे, ये मेचका रोवा दे रिसे मार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो टिपेच में रथे आंसू, ही ही कहिते पला ले बांधा फूट जाय। हाँ? कइसे? हम माता मन जल्दी रोथे। हाँ, टीप नथे आंसू। त आँखी ले आंसू बहथे त कहाँ जाथे? एको झन नी रोवव, हर कट्टा तरिया म जाथे का? मुंह म आथे ना, अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे हो, भगवान कसम ईमानदारी से बताना। स्वाद में कइसे हे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। स्वाद में कइसे हे? हमन ल बतात हन, सुख के आंसू सीठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भाई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे वो, हमन ल चांटे हन, अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। हाँ, रोए लग गे अउ रोई त आवाज गूंजिस गा जंगल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो घटोत्कच कान में आवाज पड़ गे, "अरे, ये कोन नारी, अबला नारी जे आवाज करके रोत हे?" पिताजी, मैं पता लगात हों कि। हाँ, अब बर्बरीक आके देखिस ते ओकरे माता। भले लइका बाढ़ गे, लेकिन महतारी नइ चिन्ही वो। जाके कहे लगे, "माँ, काबर रोवत हस?" कथे, "कर मोर बेटा ला छोड़ दे रहेंव गा।" "वाह, मी तो दई, मी हा, आई, ते कइसे बाढ़ गे?" सब ला बताइस वो। अइसे, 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 अब अइसे, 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 तो अइसे, अइसे, अइसे। है नी, ददा सन ठेसी से सब बाढ़ गे। है नी, ते तेरे ही डाले गेड़ा धर के ही ते तोर ददा ही कही। ये दे, महतारी अउ बेटा मिल गे, घटोत्कच डटिस गा। जान न पहचान तुम्हारे मेहमान, बने बन गे, टूरा के सेती मोर प्राण निकल जाय रहतिस। वो रोवत रहा, तेकरे दहा डटिस। हाँ, कइसे? तोर मोर बिहाव होय? अइसे किहिस गा। बर्बरीक कथे, मैं आमा खा के आत हों गा किहिस वो। दई ददा बात करत त टूरा का काम हे कथों का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बर्बरीक घुस दिस, घटोत्कच डट गे। कइसे? तोर मोर बिहाव होय हे? त ये तो अइसे मुंह ला ढांक के रोवत रहे बिचारी। नी होय हे। त कइसे कहि दे? ये डाल गेड़ा धर के आइस ते तोर ददा हे कहिके। अब दबइस तहन देखिस गा, कोने दई दबाथे ते। देखिस त वो नंदिया वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नंदिया में देखे रहा, तब तो कुमारी कहे लग गे, तुही ला देखेन तहन उसने होइस हे दई। 1 महीना, 2 महीना, आई। बताय लग गे, एकरे सेती तोर नाव ले दे। जान न पहचान तुम्हारे मेहमान, कइसे जबरदस्ती मोला वो लइका के पिता बना दे। अब बन गे, बन गे, तो टूरा हमला जियत जियत माटी दे दे रहिस। ये दे, एकर बातचीत चलत हे, ओतकी दुआन मुरदत्त पहुंच गे घोड़ा में। देखिस ते बेटी 21 फीट, वो छोकरा खड़े हे ते 23 फीट 9 इंच। खड़े हो गे 5 फीट के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, "बेटी, का दुख हो गे, कइसे आ गे?" सब ल बताइस, "अइसे अइसे बात हे पिताजी, अइसे अइसे अइसे, अब अइसे अइसे अइसे, अइसे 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 तान, अइसे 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 ददा," कहि रोइस गा। त ये कोन हे? त तिही पूछ ले। तब मुरदत्त वजीर कहे लगे, "कुमार, हाँ, का नाम हे तोर नाम?" कथे, "मोर नाम घटोत्कच।" कइसे? "तोर माता के नाम?" "हिडम्बनी।" "तोर पिता के नाम?" "भीमसेन।" कइसे? "अउ कोन कोन रथो?" कथो, "पांचों पांडव।" "अउ कोन कोन?" कइसे जनगणना लिखबे ते हे? अउ पांचों पांडव भीमसेन के बेटा हों कहात हो तब। अब्बड़ अकन हे, अउ कका बड़ा को, 100 झन तो हमर काकाच मन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तो रजिस्टर भर जाही, का समझथा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त मोर बेटी ल विवाह कर ले कुमार। कइसे? मोर बेटी तइसने ते हा, त मोर बेटी ल विवाह कर दे। घटोत्कच कथे, मोर पिताजी बनवास काल में हे, अउ शादी के बात करना हे त मोर माता से करबे। कइसे? मोर से मत कर। देख, मर्यादा राख दिस वो घटोत्कच। आजकल के टूरा होतिस त, अच्छा कहाथस ददा, इधर ले लेगहूँ, भले अलग खाहूँ कतिस वो। कइसे? टूरी के ददा कहाथे त नी लेगतिस जी, इहाँ कोनो नी कहे, जबरदस्ती लेगत दो कहा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, उसने उसने अउ फिलिम बनत हे। अब एक ठन फिलिम बने हे, ले शुरू हो गे मया के कथे का। कइसे? अउ ओला भगा के लेगथे, है नी? अउ वो 11वीं में रथे, वो 12वीं में रथे, है नी? अउ भगा के लेगथे, अउ एक झन लइका आ जाथे, त वो 11वीं में पास होथे वो टूरा। अइसे अइसे फिलिम बनाथे। ये दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब, है नी? त वो टूरी के ददा कहाथे त नी लेगतिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मर्यादा रख दिस, मोर माता से बात करबे। त चल तोर माता से बात करूं, घोड़ा में चघत रहा, एमे झन चघ, कांड़ पर जाही, मर जाबे। टाप ले धरिस ओला कंधइया में चढ़ा दिस गा। हाँ, तरी ल देखिस मुरदत्त वजीर कथे, "हे भगवान, इहां गिरहूं त मोर बबा नी बांचे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कान ल जमा के धरे हे अउ चले लगे घटोत्कच लोहरागढ़ राजधानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब लोहरागढ़ जी, लोहरागढ़ जी, आवा ना लागे संतो, आवा ना लागे संतो। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति। मुक्ति मिलेगी, हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी, सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी, हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी, हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी, हरि भजन गाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे ही डमनिन कर आइस हे, तब पाँव परे बर झुक के प्रणाम माँ, ये धरे रहते उतर गे गा। अई, अई कथे, ये कोन हे? अब तिही पूछ ले न माता। घटोत्कच चल दिस, अब मुरदत्त वजीर प्रणाम करिस, प्रणाम दीदी, कथे खुश रह। कोन हस भइया? कथे मोर नाम मुरदत्त वजीर हे। कइसे? अब मोर बेटी ल बहू बना ले। अई त हमर बेटा पसंद का, वाह, झन नाती आ गे। अई, ये कइसे हो गे? कथे, हे नहीं, मियाँ बीबी राजी क्या करेगा काजी? कइसे? नाती आ गे, सब ल बताइस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त फलदान करे ल कब आहू कथे, हिडमनीन कहे ल, हमन नी जानव फलदान करे ल, तोल करना हे तिहिचे कर, का करे ऊंचे ऐलान हो गे। चलो, गुड़ नरियर खाए बर चलो हो। गाँव के मन कथे, का करिया? घटोत्कच के, अई छोकरा, तोला का करना हे, गुड़ से मतलब, चल, अइसे के। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात लेके आ जाहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुरदत्त वजीर अपन राज चल दिस, ऐलान हो गे, इंचे खाओ, इंचे कमाओ, अउ मड़वा के झरत ले कोनो चूल्हा झन जला ददा। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक में बगा बग। गाँव भर के बीड़ी बाँची, बाँच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाओ बासिंग में की। इहाँ हे नहीं बाजा, कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला हे? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजा। कतको बड़ बैंड पार्टी नान शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथे। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला मन, अइसने रथे मोहरी। ये दे, एला देखाए बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे, तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते साठ सोहारी खाहूं कहाथे। अतका ल सुन डारिस वो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत हे रे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथे, उहाँ तोर मौसी दे रथे, तो कहा जाते साठ सोहारी दे दी। तो डफड़ा लफड़ा करत हे, डफड़ा का कहाथे? जब भी दिही, तब भी खाहूं, जब भी दिही, वो कहाथे। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुंहर गाँव में इसने पीटत हे। फूट जही ओकर बबा नी बाँचे। अतका ल सुन डारिस वो निशान ह, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बाँध देबे गा, ओ रेंगत हे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया, खेक ले। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगे। ओ निशान कथे, अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नइ हे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। कइसे? डफड़ा लफड़ा करत, जब भी दी तब भी खाहूं कहिके। बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नी त भूख मर जाबे। त निशान का कहाथे? गुन गुन के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया। गुन गुन के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नी। चल तो बजनिया ले एक चमठा दे दे, बकला उतर जाही ओकर। का जोर से मारबे त नी पिरही, वो पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कहे वो निशान। अउ मर गेंव ददा कथे, तेल चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे, तो कहाँ मार तो डारे हे, काला चुप करा। अतका सुन डारिस वो टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु, वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहे। अतका सुन डारिस ये गोला ह गा, ते गोला सियान हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नी करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, एक हाथ, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाथे। तब एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। ओ दुई तेला, अइसे अइसे तेल हरदी चढ़ाय लगे। माता मन अचरा दे, धरम अचरा, जियत हन ते अचरा नहीं देबे कहे, ए दे, मान लो ये घटोत्कच हे, ये मोर थोरे मन ही वो दाढ़ी मेछा वाला हे। कइसे? सात दिन चढ़ा दिन, सात दिन उतार दिन, खाइन पीन सूत दिन, कहीं नहीं करी। अब बिहान दिन मंगल गान मड़वा नी बनत रहा। तब राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई देखो जनबार भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। हे, हे, हे। मंगल गान, भजन कीर्तन, अंते तंते नहीं। हमर जंगल डहर कीरा परे हे, अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख ही। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तभी हम गिरत हे, नी बनत हो तेंदू। अंते तंते गाय के नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी नहा खोरा बरात जाना हे। नहाइन खोराइन, धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मउर, अइसे। पानी वानी पिए बर टार भी नहीं। अइया बड़ सुंदर हे, देख ना, देख ना। कइसे? अइसे वाला। चुप बइठ। या। काय? एला कुछ चुपे नहीं बइठा। गोबर चोटी नहीं तो। अंते तंते करथस। चुप रह। एला देख, एला तोहरे आइटम हे। हाँ, एला लइका मन बर धरे हों। लइका ल कथस का मतलब? एला देखत रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे वाला मउर बांधो, अइसे। कइसे? चेहरा छुपे रहना चाहिए दूल्हा का, तब तो मर्यादा हे। तहन जीवन भर तो डग डग ले तोला देखबेच करी। अरे एक दिन तो कम से कम पर्दा कर। कइसे? आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली पहिरे, न अइसने वाला मउर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा खोसड़ा लगा दिन अउ राखी अतके बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दिन। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधई सोपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथे में तेला, झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाय बर दूल्हा बनत हस सजा रहा। अइसे वाला मउर बांधो, वो तो गाना बने हे वो। चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे या गोरी, आएंगे तेरे सजना। सब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा ते हे, काला नहीं जाने। बने चीज ला अनुसरण करे के। पहली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहली गाना। कइसे? अब आपके गाना ते बोले सकस न सुने सकस। भगा के ले जा उड़ा, मार रो घालो। वो गाना ल कोन बना हे, मैं खोजत हों। कइसे? एक ठन अउ गाना चलथे अभी, फूलमती तोला कइसे लागथे, अउ गरमाथे अउ कइसे लागथे। अब तोला लागत तइसने ओला लागत हे, अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? जीव सबो एके एका। तब ये सब बात जी, पहली गाना राम बर रहा हे, अब के गाना ह काम बर होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहले हीरो हीरोइन मन घलो गाय, तो भगवान के नाम से गाना गाय ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, मेरा पिया घर आया हो राम जी। मेरा पिया घर आया हो राम जी। मेरा पिया घर आया। बजान वो घर वाला ल घर बलाना हे, भगवान के नाम गाय लाग। वो हीरोइन कहत, मेरा पिया घर आया हो राम जी। शान शान के रोज आ जाय घर ददा, हे नी? एक ठन अउ गाथे, राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से मैं बची हो राम जी की कृपा से। ए दे, हे नी? बाजार जात रहेन बहिनी, तोर भैया सन वहाँ ट्रक चपक दे रहिते। भगवान के दया होगे, बाँच गे। कइसे? राम जी की कृपा से मैं बची। ये दे, भगवान के नाम हे नी। कइसे? एक ठन अउ गा हे, राम नारायण बाजा बजाता। वो गोविंदा हो, सब झन जानथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सबसे बड़ा राम का नाम हे नी, दुनिया में नाम कमाना हे तो भगवान के नाम लेना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे जी, त जतका भी नाम लेथे नी, अपन स्टार बनत हे, तहू मन भगवान के शरणागति होथे। अउ सबसे बड़ा राम का नाम, अउ ओकर नाम ल लेबे तब तो नाम बढ़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। तैयारी करिन, धोती, बंगाली, शेरवानी, अउ चले लगे बराती ददा। घटोत्कच के हाथी घोड़ा रथ में बरात चले जात हे। हाथी वाले भैया मोर हाथी मा जावे रामा। हाथी वाले भैया मोर हाथी मा जावे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जावे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जावे रामा। मोर रथ वाला ना कइसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना कइसे से मजा से भैया मोर चले रामा। मोर रथ वाला ना, कैसे मजा के भैया चले रामा। मोर रथ वाला ना, कैसे मजा से भैया चले रामा। चले लगे बराती, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बरात चले जात हे, पहुंचन करिन गा परघनी। अउ जइसे परघइन हे, त राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हाँ, हमर में उल्टा हे, पहिली भांवर होथे, तहन टिकान होथे, तहन लरहा भात ल खाबे, तहन बिदा होही, त नाली मंद पी परे हे, तेला टेक्टर में जोर, अइसे बुता हे। राजा मन के मुसरे नहीं। टिकान होय ते पानी नहीं पीते, घुमात त मरत रहो दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, हाँ, धर्म टीका शुरू होय लगे। ये ही धारा माले, धारा में वो आवो मोरो दाई, ये ही धारा माले, धारा में ना। ये ही धारा माले, धारा में वो आवो मोरो दाई, ये ही धारा माले, धारा में ना। हाँ, माता जी कोर से टिकावन में द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। दाई तोरा टिकाए नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टिकाए धेनु गा। दाई तोरा टिकाए नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा। भैया जी कोर से टिकावन में द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। दाई ददा तोरा टिकाए धेनु गा। लागत रे छूट डारे वो, आवो मोरो दाई, तीनों तिरिका जीत डारे ना। लागत रे छूट डारे वो, आवो मोरो दाई, तीनों तिरिका जीत डारे ना। हाँ, भैया जी कोर से टिकावन में द्रव्य दान, माता मन घटोत्कच अउ मौरवी कन्या टिकावन में द्रव्य दान अर्पण करत हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। दाई तोरा टिकाए नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टिकाए धेनु गा। दाई तोरा टिकाए नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टिकाए धेनु गा। आवो मोरो दाई, ददा तोरा टिकाए धेनु गा। हाँ, माता मन टिकावन में द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। सुंदर धर्म टीका होथे, टिकान के बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए हे बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हों मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूं आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। सुंदर बिदाई होय लग गे, सब झन माता मन द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, युगल मोबाइल ग्राहक सेवा केंद्र, छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण बैंक, बासिन कोर से भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बिदा होय लग गे, लुगरा ब्लाउज सब अर्पण करत हे, बेटी ल बिदा करे लग गे। कइसे? हाँ, त एती ए नचवात हे ददा वो टूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बिदा करत हे त ए नचवात रहय। कोन हा? दई अउ ददा के बिहाव हे अउ टूरा हा। ओला घरतिया कबे, बरतिया कबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दई अउ ददा के बिहाव हे, त ओ लइका घरतिया हे, बरतिया हे, वो दोनों डहर ले आहे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज हमर पापा की शादी है। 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 हो हो, प्यार की शादी है, माता की शादी है। हो हो, पापा की शादी है, मेरी माता की शादी है। ओ, आज हमर पापा की शादी है। आज हमर माता की शादी है। सुंदर नाचे लगे, मन आनंद हे। जवनहा लइका मन सन नाचत हे। ये कोन यार सबले ऊंच हे तेहा का? अरे, इही एकरे दई ददा के बिहाव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम देखनी पड़ गे ददा, हे नी? बर बिहाव होथे त लोग लइका आथे, ये लोग लइका पहिली लागे हे, दई ददा के बरात आहे कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दई अउ ददा के शादी हे त ओला घरतिया घलोक कबे अउ बरतिया घलोक कबे, वो तो दोनों डहर वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुंदा परघा के लेगिन, अउ लेगिन तब, हाँ, हिडमनीन माता खुश होगे, पाँव पर बेटा, इही तोर दादी माँ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रणाम करे लग गे, सुंदर दुल्ही दूल्हा गृह प्रवेश करवाई, हाँ, कलश राखे रथे, नावा नेवा निनाथे त बहू कलश राखथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलश हो, मुड़ी ला डोलाव। जीवन में एके घांव शादी हो के आबे ता, अउ वह 17 झन ला बनात रबे, त उंडाते थोरे रबे ददा। वो शादी हो के आथे ते हा कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गृह प्रवेश करवाए लग गे याद राम। हाँ। श्रीमान लक्ष्मण ध्रुव, एक श्रीफल, 21 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, श्रीमान जेठन साहू, ग्राम बोरसी, 20 रुपया, हाँ, भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। सुंदर गृह प्रवेश करवई, कुल देवी देवता का आराधना करवात हे। त ये तो महाकाली, हाँ, काल के पूजा करइया हे, माया विद्या में निपुण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुल्ही दूल्हा अउ बर्बरी अउ हिडमनीन माता, ये जम्मो झन पहुंचे लगे कहाँ? माता जी दरबार चले जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आरती वंदना लेके। तो चलो, हमर आयोजन करता परिवार से भी निवेदन, आपो मन आरती लेके आ जाव, आरती, ओकर बाद सोहर गाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तो बड़ा भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहे के पुत्र हो, हे नी, तो बर्बरी जैसे वीर पुत्र हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बलवान कर्मवीर बेटा हो, बेटी हो तो लक्ष्मी जैसे सुलक्षणी बेटी हो। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहे। तो चलो, आयोजन करता परिवार से निवेदन, आरती, ओकर बाद सोहर, अउ आरती के नानत ले चलो ताली बजा के भजन करो जोरदार, मन आनंद हो जाए। कान्हा my dear Mastana, टांग न डिस्को हे वो। कान्हा my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा पिया। का पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। माई गॉड दीवानों का दीवाना। माई गॉड दीवानों का दीवाना। ओ माई गॉड दीवानों का दीवाना। माई गॉड दीवानों का दीवाना। ये ओंघावत हे जी, ये जमावत हे ना। ये ओंघावत हे जी, ये जमावत हे ना। हाँ, वो बड़ जोरन के जप। अइसे करथे, बाजत ठत ले बाजी, बट ले हम तो देखत हन यहाँ के। है नहीं, अइसन नहीं दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। सुंदर घटोत्कच मौरवी कन्या दाम्पत्य सूत्र जुड़ गे। बर्बरीक महाराज उहाँ निवास करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्र हो तो राम जैसे, 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे, दई ददा ला खांध में बइठार के वो चारों धाम घुमाए हे। एक पुत्र हे बालक ध्रुव, बाल योगी कहाए हे, परम परमात्मा के पूजन करके अवांचल पद ला पाए हे। एक पुत्र हे भक्त प्रहलाद, राम नाम गुण गाए हे, ऋषि मुनि के हित के खातिर अपन ददा ल घलोक मरवाए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, नरसिंह प्रकट होइस ना, ता भक्त प्रहलाद ल पूछिस, "कइसे करूं तोर ददा ल?" कथे, "मार दे, इसने ददा नहीं चाहिए। मोला जगत पिता मिल गया, ये ददा ल का करूं, डामर लगिस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब बेटा हो तो धार्मिक हो, कइसे? जे भगवान ला जगत पिता मान लिस, ओला अउ दूसरा ददा का जरूरत? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पुत्र हो तो राम जैसे, श्रवण जैसे, बालक ध्रुव जैसे पुत्र हो। तग अंधी अंधा के बेटा श्रवण कुमार, धोखा से मारे रे ओला दशरथ ह बान। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा के बेटा श्रवण कुमार, धोखा से मारे रे ओला दशरथ ह बान। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। एक कुआं पानी के खातिर बर बेटा जाके ते प्राण ला गवाए। एक कुआं पानी के खातिर बर बेटा जाके ते प्राण ला गवाए। कहाँ खोजों लाला प्राण आधार, कहाँ खोजों हीरा रे मोर श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा सरवन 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 कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तो पुत्र हो तो सरवन जैसे, राम जैसे पुत्र हो, ये भाव से आप मन के कथा बीच में रखे रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।